शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। की बात है रे भैया अपन दिल हवा के बात कल है महड़ हवा में भैया के सालिस होल और मुलाकात। की बात है रे भैया अपन दिल हवा के बात कल है महड़ हवा में भैया के सालिस होल और मुलाकात। कैसे कहियो कि हमरो नैना चार हो गेलो, कैसे कहियो कि हमरो नैना चार हो गेलो, तो हमारा भैया के साली से प्यार हो गेलो। तहेरे भैया के साली से नैना चार हो गेलो रे भैया। भले उ देबो भैया केतनो साली गाली, लेकिन उ साली रे भैया हाथों बहरी चालो। भले उ साली रे भैया देबो केतनो गाली, लेकिन उ साली रे भैया हाथों बहरी चालो। एकरे चलते बरतियन से मार हो गेलै, एकरे चलते बरतियन से मार हो गेलै, तो हमारा भैया के साली से प्यार हो गेलै। हेरे भैया के साली से नैना चार हो गेलै रे भैया। महरी के कनखी साली हंस के बोलैला कई, प्यार करेला हमरा उहे त सिखैला कई। हे रे महरी के कनखी साली हंस के बोलैला कई, प्यार करेला हमरा उहे त सिखैला कई। राइटर राकेश प्रेमियों भी तैयार हो गेलै, राइटर राकेश प्रेमियों भी तैयार हो गेलै, तो हमारा भैया के साली से प्यार हो गेलै। हेरे भैया के साली से प्यार हो गेलै रे भैया। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।